बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मां सलाहुद्दीन अवाले सीरीज़ ऑफ सिंधी थॉट्स ट्रिब्यूटिंग सीरीज़ में तव्हां सभिनी खे भलीकार। असांजो अॼु जो ट्रिब्यूट आहे सिंध जे क्लासिकल फनकारा अदी सनम मारवी जी नाम। सिंध जे अंदरि क्लासिकल मौसीक़ीअ जी ॻाल्हि कजे, औरतुनि जी फ़हरिस्त ठाहिजे त आबदा परवीन खां बाद में तव्हांजो नालो सरे फ़हरिस्त हूंदो। तव्हां कमाल जो कमु कयो पिया। तव्हां सिंध खे नओं रूह फूकियो आहे कलामनि जे सूरत में, पंहिंजे किरदार जे सूरत में। तव्हां पूरी दुनिया जे मंच ते सिंध जो इहो ख़ूबसूरत चेहरो ॾेखारियो आहे। पूरी सिंध तव्हां ते नाज़ करे थी, सिंध तव्हां सां मोहबत करे थी। तव्हां जहिड़ा किरदार कॾहिं बि इन धरतीअ तो मरणा न आहिनि, उहे हमेशह जीअणा आहिनि। इन्हनि आवाज़नि जे सूरत में, इन गीतनि जे सूरत में सिंध कॾहिं बि तव्हांखे न विसारींदी। कुझु इंसान इन धरतीअ ते फ़क़ति इनफ़रादी वजूद न आहिनि, उहे हिकु किरदार जो नालो आहिनि, उहे हिकु इदारे जो नालो आहिनि। उन्हनि हमेशह सदियुनि खे इंस्पायर कयो आहे। उन्हनि इंसाननि मंझां, उन्हनि इदारनि मंझां, उन्हनि किरदारनि मंझां अव्हां नालो बि हिकु आहे। मां काफ़ी सालनि खां अदी सनम मारवी जी ऑफिशियल पेज खे फॉलो कयां थो। उन्हनि जा वीडियोज़ लाइव हुजनि या उन जा जेके स्टेज प्रोग्राम हुजनि, मूं मुसलसल ॾिठा आहिनि। मूंखे हमेशह उन्हनि जी आजिज़ीअ ॾाढो इंस्पायर कयो आहे। ऐं मां अहिड़नि इंसाननि जी जॾहिं आजिज़ी ॾिसंदो आहियां त मुंहिंजो यकीन अञा वधीक पुख़्तो थी वेंदो आहे त इंसान खे कॾहिं बि आजिज़ीअ नाहे ॿोड़ियो। इंसान जो आजिज़ीअ हमेशह सर बुलंद कयो आहे। ऐं मूं हमेशह सनम मारवी खे जॾहिं बि स्टेज अपीयरेंस हुजे, असां वीडियोज़ में जॾहिं बि ॾिठो आहे त उन्हनि जी हमेशह आजिज़ी मोहबत सां पेश अचनि। मौसीक़ीअ जी दुनिया में सिंध जो इहो चेहरो रिप्रेज़ेंट करण में सनम मारवी जो हिकिड़ो वॾो किरदारु आहे जेके कॾहिं बि डिनाए नथो करे सघिजे। असां पूरी सिंध जे तरफ़ां, सिंधी थॉट्स टीम जे तरफ़ां अदी सनम मारवी तव्हांखे ख़राज तहसीन पेश कयूं था। तव्हां कमाल जो कमु करे रहिया आहियो। तव्हां अॼु जी नौजवान न्याणी जे लाइ हिकु इंस्पायरेशन आहियो त उहा पंहिंजे आर्ट जे ज़रिए, पंहिंजे किरदार जे ज़रिए, पंहिंजे आजिज़ीअ जे ज़रिए दुनिया में जॻह ठाहे सघे थी। तव्हां करे सघो था त काई बि न्याणी करे सघे थी। तव्हां ज़िंदा मिसाल आहियो। इंसाननि जे दिलनि में मोहबत हुजणु ख़ुदा जो इनाम आहे ऐं ख़ुदा ताला इहो तव्हांखे इनाम ॾिनो आहे। सॼी सिंध तव्हां सां मोहबत करे थी। पूरी दुनिया तव्हांखे सुठे नाले सां सुञाणे थी। ख़ुदा ताला कंदो इहो आवाज़ जेको सिंध जी नुमाइंदगी करे थो, जेको लतीफ़ जी नुमाइंदगी करे थो, जेको असांजी धरतीअ जी नुमाइंदगी करे थो, कॾहिं बि मध्यम न थींदो। इहो पैगाम जीअं सिंधू जीअंदो रहंदो त तव्हांजो आवाज़, तव्हांजो पैगाम बि कॾहिं मध्यम न थींदो। ख़ुदा ताला इन में वॾी सघ पैदा कंदो। इहो आवाज़ अञा वधीक सगारो थींदो। इहो आवाज़ अञा वधीक दिलनि खे छुहंदो। असां हमेशह तव्हांखे डाउन टू अर्थ पातो आहे। तव्हां कमाल जा इंसान आहियो। तव्हां हिन धरतीअ जा हक़ीक़ी नुमाइंदा आहियो। ख़ुदा ताला तव्हांखे सलामत रखंदो। खोड़ सारनि क्लासिकल गीतनि जी ख़ालिक खे असां सिंध तरफ़ां निमी सलाम। हिकु आर्टिस्ट मोहबत जे पैगाम जो सफ़ीर, हिकु आर्टिस्ट अमन जे पैगाम जो सफ़ीर हूंदो आहे। तव्हां अमन ऐं मोहबत जे पैगाम जा सफ़ीर आहियो। असांखे फ़ख़ुरु आहे त तव्हां सिंधी आहियो। अव्हां जा ॻायल कलाम, अव्हां जा ॻायल गीत कॾहिं बि तव्हांखे ख़तमु थियणु न ॾींदा। तव्हां हमेशह इन्हनि कलामनि जी गूंजंदा रहंदा। हमेशह जीअं मां चवंदो आहियां त कंहिं बि इंसान जे वञण खां पोइ असांजो रोइणु, असांजा गुल, असांजूं तारीफ़ूं कंहिं कम जूं न आहिनि। अचो त ज़िंदा इंसाननि जो क़दुरु कयूं। जीअरे उन्हनि खे ॿुधायूं त तव्हां ॾाढा कमाल जा इंसान आहियो, तव्हां ॾाढा भला आहियो। तव्हांजे हुजण सां हिन धरतीअ ते ख़ुशबू आहे। अचो त हिननि मोहबत जे पैगामनि खे, मोहबती इंसाननि खे, अज़ीम किरदारनि खे ज़िंदा रखूं। उन्हनि जे जीअरे ई उन्हनि खे भेटा पेश कयूं। अलाह साईं तव्हां सभिनी जो हामी नासिर। अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह।